ए भैया, आवा, बैठा बैठा। बड़ दिन बाद आए हे इंटरव्यू लेहे। अच्छा, आज इंग्लिश वाला हे? हाँ, बोल डालथों भैया, थोरकन मतलब ओतका मतलब अच्छा नहीं बोले सकों, फेर बोल डालथों मैं। हाँ, तू पूछ सकत हा इंग्लिश में, मैं बता दहूँ। इंग्लिश में पूछे आए हे इंटरव्यू लेहे। हाँ, त पूछा ना, तू पूछा। I ask what is बासी बोरे in Chhattisgarhi? हाँ भैया, बासी बोरे तो पूछत हे, बासी बोरे ला। हाँ भैया, बासी बोरे ला मतलब मैं बतात हूँ इंग्लिश। हाँ, I talk English। बासी बोरे, बासी बोरे, when भात sleeps with water, don't take otherwise, sleeps with water, don't take otherwise भैया ना। When भात sleeps with water all over the night, भिनसरहा, morning, morning, in the morning it becomes बासी बोरे। Can I ask another question? दूसर क्वेश्चन पूछ लेवा, पूछ लेवा, तू पूछ लेवा। अउ दूसर क्वेश्चन पूछत हे, पढ़े लिखे होय तोर संगी समझे, अइसने अड़ही नहीं हे तोर कस। And what is बोरे, tell me? अच्छा भैया, बोरे, what is बोरे? भैया, बोरे मीन्स when ताजा भात, फ्रेश भात डुबोइंग, इंटर्ड इन वाटर, डुबोइंग, समझत हा ना? You understand? When fresh भात goes into water early morning and without delay you eat, don't sleep भात all over the night. In this case, now you understand बासी बोरे and you understand बोरे? Okay. Please come again. I talk in English. Okay, bye bye. देखे अपन संगी ला, तुमन ना गांव मोहल्ला वाला मोर इज्जत नहीं करा। देखा कैसे कैसे इंटरव्यू लेहे आथे मोर।